परमानंदम कृष्णं वंदे जगद्गुरु। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा। गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुदेव नमः। ओ बड़ा हुआ तो क्या हुआ रे, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर। आज खरोखर बोलता बोलता नाना चले गो, आज 12 दन वेगे, कोनी काई? ई मनक्या एक दन मरेवाळो छ। कोनी काई? जन्म जो कोनी मनक्या एक दन मरेवाळो छ। प्रेमदासजी बापू नेहमी केतो तो, तार मूर्तीन कोई पूछे नी रे दादा, कीर्ति लागत प्यारी। वाह। खरोखर नानार जर जतरा भी आपण प्रशंसा कर्या, ओतरा कमी पडेवाळो छ। कारण वरो नामच आईवाळो होतो। कोनी काई? वांजड़ी, खरोखर वांजड़ी बाईन बेटा देवाळो। उ जर के दिनो बेटा तोन बेटा थेवाळो छ, तो बेटाच वेगो। ई खरोखर वरे काईतरी वर नामेम सत र, वर नामेमाई ताकत र, करताई वरो नाम आईवाळो पडो छ। कोनी काई? खरोखर धावती वेळेवर बोलेर गरज छ, कारण आपण प्रकाशजी महाराज इंद्रो कार्यक्रम सांभळेवाळा छा, लगेच कार्यक्रम सुरुवात। हा, भानुदास महाराजेन आवी देणगी, लीलाबाई उत्तम पवार, इंदूर सामुती 11 रुपया, मंडाबाई दीपक पवार, हा, इंदूर सामुती 11 रुपया, राधाबाई धानोरा, पूर्ण नाम लखतो जोन रे। हा, इंदूर सामुती 21 रुपया, शोभाबाई आत्माराम राठोड, बापूर बेटी, इंदूर सामुती 21 रुपया, शोभाबाई अजय पवार, बापूर पोत बोडी, इंदूर सामुती 21 रुपया, मीराबाई आसाराम राठोड, बापूर भोजाई, हा, इंदूर सामुती 11 रुपया बहुमान छ, धन्यवाद। कोनी काई? एक दन जायवाळ छा, वरे करता भगवानेन प्रार्थना कर। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। गोपाल कृष्ण भगवान की जय। रामरावजी महाराज की जय। गुरुवर्य अनिलजी महाराज की जय। गुरुवर्य संतरामजी महाराज की जय। बोलो रे भाई साधु संतन की जय। एक दन आणू, एक दन जाणू। आहा। कत छ तारो रे ठाव ठिकाणू, काई तारी लेजो सोबतेमा। जीवन चालो मुफतेमा रे, जीवन चालो मुफतेमा। जीवन चालो मुफतेमा रे, जीवन चालो मुफतेमा। हा, एक दन आणू, एक दन जाणू। आहा। कत छ तारो रे ठाव ठिकाणू, काई तारी लेजो सोबतेमा। जीवन चालो मुफतेमा रे, जीवन चालो मुफतेमा। जीवन चालो मुफतेमा रे, जीवन चालो मुफतेमा। तपी चले गे, तपी चले गे, चले गे राजा रंक। रंक, चले गे राजा रंक, रंक, चले गे राजा रंक। रावण सारिका ये मटीमा मलगे, लागो नामेन कलंक, कलंक, लागो नामेन कलंक, कलंक, लागो नामेन कलंक। ए सीता मातान लेगो वटान। आहा। सीता मातान लेगो वटान, पडो काळेर झपटेमा। जीवन चालो मुफतेमा रे, जीवन चालो मुफतेमा। जीवन चालो मुफतेमा रे, जीवन चालो मुफतेमा। हो, हो, हो। एक दन आणू, एक दन जाणो। वा वा। कत छ तारो रे ठाव ठिकाणो, काई तरी लेजो सोबतेम। जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम। ई जीवन मुफ्तेम जायवाळो छ। वा वा। कोनी काई? हाव। आपण सेवा भायान दिटे राम। हा, हा। सेवा भायान दिटे कोनी? कोनी दिटे। आबाळा हेटेर लोक काई कच ओन? बापू। काई कच? बापू। सेवा भायान दिटे कोनी तरी येऊन आबाळा हेटेर लोक बापू कच। वा वा। का तो वो कुंवारोच रेगो समाजे सारू। हावनी। आबाळा हेटेर लोक काई कच? बापू। सेवालाल बापू। वा। रामरावजी। बापू। आणि वी बी एक हेतो। वोर नाम बी बापूच हेतो। वोर नाम हेतो आसारामजी। बापू। ऊ कतरी घोळ घाल नाको। वा। गोरमाटीर खरोखर देवेन तपासे, मीडियावाळ चेक किदे। वा। पण खरोखर काही घोळ निकळो कोनी। कोनी। कोनी काही। ये समाजेन आछे कार्य जो करन चले गे छ, उंदुर जगेम नाम रेगो छ। वा। एक दन आणू, एक दन जाणू। आहा। कत छ तारो रे ठाव ठिकाणू, काई तरी लेजो सोबतेम, जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम, जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम। आचो वेनी तो भला मत कर। आहा। लोकुरो भलो वेज। वेज, लोकुरो भलो वेज, वेज, लोकुरो भलो वेज। स्वार्थेरे सारू केरी जीव मत लेस। हा। जगेरो भलो वेज। वेज, जगेरो भलो वेज, वेज, जगेरो भलो वेज। मिठो दाख बोल, समजन चाल। वा वा। मिठो दाख बोल रे, समजन चाल, नी तो जाईस आपतेम। जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम, जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम। एक दन आणू, एक दन जाणू। आहा। कत छ तारो रे ठाव ठिकाणू, काई तरी लेजो सोबतेम, जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम, जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम। आयो 84 रो फेरो फरताणी। वा वा। पुण्य कमाल तू आज। आज, पुण्य कमाल तू आज, आज, पुण्य कमाल तू आज। एक दन तोन जाणू मरताणी। आहा। जीवडारो हेवाळो घात। घात, जीवडारो हेवाळो घात, घात, जीवडारो हेवाळो घात। काळेरी रात भिया, काळेरी रात। आहा। काळेरी रात भिया, काळेरी रात, जाणू काळेरे झपाटेम। जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम। बोल, बोल। जीवन चालो मोपतेम रे, जीवन चालो मोपतेम। हो, हो, हो। हा, करताणी भजन सांभळताणी वंकर पवार, दत्तापूर, ये मार भाई सामुती 21 रुपयार बहुमान छ। असोच साऊंड सिस्टीम संदीप पवार, बरोबर छ? राठोड, संदीप राठोड। हा, ये भाऊ सामुती खरोखर खूप आचो आवाज देरो छ। इंदूर सामू सुद्धा 21 रुपयार बहुमान छ। वा। धन्यवाद। कोनी काई? खरोखर बोलता बोलता नाना चलेगो। आज 12 दन वेगे। जेर दी बेटा, दी बेटी आणि खरोखर एक बेटी ये बापूरे आंग समागी। आणि खरोखर भावकी जर देखे तो खूप काही मोठ भावकी छ। कोनी काई? हाव। पण आपण कतराई करिया तो खरोखर वो काळेर उडी पडे जना कोई छड्यावाळ छेई। छेनी, छेनी। कोनी काई? कहा तो काळेर उडी पडे कोई छड्यावाळ छेई। वा। करताणी भजन कच। कोनी काई? कुण करिये अब आणून जाणू। आहा। कुण कराय पेट भरण खाणू। आहा। काई हम गुनो किदे मारो नायका। आहा। तारो आंगणो लाग सुनो सुनो नी रा। कुण करे अब आणून जाणू। कुण कराय पेट भरण खाणू। ए काई हम गुनो किदे मारो नायका। तारो आंगणो लाग सुनो सुनो नी रे। हाव, हाव। यादच भजन लखू छू। कोनी काई? वा। भजन केरो छ, कुण करिये अब आणून जाणू। वा। बाजे बेटो रे। हाव। जन देख जन खरोखर नाना बाजो बेटो रे। वा। कुण करिये अब आणून जाणू। हा। कुण कराय पेट भरण खाणू। वा। ए काई हम गुनो किदे रे नायका। तारो आंगणो लाग सुनो सुनो नी रा। वा। सुनो वेगो। कोनी काई? आज कतराई भी देखिया तो आंगणो सुनो वेगो तो सुनो। वेगो। कुण करिये अब आणून जाणू। कुण कराय पेट भरण खाणू। ए काई हम गुनो किदे मारो नायका। तारो आंगणो लाग सुनो सुनो नी रे। ए कोनी बिचारी अब आंगणेम बाजा। वा, वा, वा। खरोखर ठालो वेगो, ठालो वेगो। कोनी काई? खरोखर, अतरा खरोखर, असो मनक्यार खरोखर पेटेम भी घालले तो गळेवाळो कोनी होतो, असो मनक्या तो। कोनी काई? कोनी दिसाव अब आंगणेम बाजा। आहा, हो। ए नाच्या पोत बोडी बेटा वेगे नाराज। वा, वा, वा। कन आयेवाळो होटो फरण रे नायका। कुण करे अब आणून जाणू। कुण करे पेट भरण खाणू। काई हम गुनो किदे मारो नायका। आंगणो लाग सुनो सुनो नी रे। ए तार देवीर पूजा अब कुण करिया। वा, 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 वा। आंगणेर माई अब कुण फरिया। आहा, हा। दुखे माई हरद करिया मारो नायका। कुण करे अब आणून जाणू। ए कुण कराय पेट भरण खाणू। काई हम गुनो किदे मारो नायका। तारो आंगणो लाग सुनो सुनो नी रे। हो, कोनी काई? असे प्रकारे जीवन छ, मनक्या एक दन जायवाळो छ। कोनी काई? आज बोलता बोलता नाना खरोखर 12 दन वेगे। वा। लाख कोशिश करा तो मळेवाळो छे चा। छेनी, छे। ओरे करता काई करेर छ? हा। कर्म आछे करेर छ। जीवनेम आताणी कर्म आछे करेर छ। जे कर्म आछे खरोखर जगेम करन चले गे, ओर जगेम नाम रे जाव। कर्म आचो करे छ मनक्या। आहा। शेवट आचो विय तारो। वा, वा। भला करीस तो भला विय। आहा। रे संत इशारो। वा, वा। भला करीस तो भला विय। हा। रे संत इशारो बोल। कर्म आचो करे छ मनक्या, शेवट आचो विय तारो। भला करीस तो भला विय, दे रे संत इशारो। भला करीस तो भला विय, दे रे संत इशारो। बोल कर्म आचो करे छ मनक्या, शेवट आचो विय तारो। भला करीस तो भला विय, दे रे संत इशारो। भला करीस तो गो रे सीता जानकी। वा वा। पंचवटी रे बगियाम। हा, हा। हा, वन जताई रे मंदोदरी। वा वा ओ। छोड कपट अभिमान। हा, हा। मानो कोनी वात ओरी। हा। जना लंका फुकागी रे तन मन बोल। कर्म आजो करे समान क्या, शेवट आजो तारो। भला करी जातो भला विय, दे रे संदेशारो। भला करी जातो भला विय, दे रे संदेशारो। हो, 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 हो। करताणी भजन सांभळताणी जगन हरलाल पवार, हा, ये मामा सामुती 21 रुपया, प्रेमदास भाऊसिंग पवार, ये मामा सामुती 11 रुपया बहुमान छ। वसोज नामदेव देसू पवार, इंदूर सामुती 11 रुपया, गोविंद भाऊसिंग पवार, ये मामा सामुती 21 रुपया, संजय रामधन पवार, बापूर नानक्या बेटा, इंदूर सामुती 51 रुपया, आत्माराम राठोड, हा, ये बापूर जमाई आणि मार मासा ससरे सामुती 51 रुपया, अजय रमेश पवार, बापूर पोतो, इंदूर सामुती 51 रुपया, अजय जनार्दन राठोड, बापूर पोतो जमाई आणि मार साळे सामुती 51 रुपया, बंडू झाबू पवार, हा, ये मार दोस्त, हा, दोस्त, इंदूर सामुती 51 रुपया, रमेश रामधन पवार, बापूर मोटो बेटा, इंदूर सामुती 21 रुपया, गोकुळ महाराज, हा, ये प्रेमदास बापूरो चिरंजीव, इंदूर सामुती 101 रुपया बहुमान छ। धन्यवाद। हा, वसोज मार साळो प्रेमदास महाराज, इंदूर सामुती 21 रुपया बहुमान छ। वसोज लक्ष्मण राजू राठोड, बापूर पोतो जमाई, हा, ये मार साडू सामुती 21 रुपया। कांताबाई पंडित पवार, बापूर बेटी, इंदूर सामुती 21 रुपया। शोभाबाई आत्माराम राठोड, बापूर बेटी, हा, इंदूर सामुती 21 रुपया। बंडू पवार सरपंच, हा, ये मार दोस्ते सामू सुद्धा 51 रुपया बहुमान छ। धन्यवाद, धन्यवाद। बसो गो। हा, आतरा बोलताना मारो कार्यक्रम बंद करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल।